बाप रे बाप, सारा गांव में आग लगा दे हम, जुलुम जो दे हम, कौनो सरवा हमरा लड़का के जबरदस्ती शादी कर दी तो। रे नुनु अरे का भेलौ, कहां सुगर लेखा चिल्लाते जाता रे? है तोरा से का बाल कहीं अंग्रेज भाई, देबा के बेटी से हमरा बेटा के शादी 1 साल बाद तय भे रहे करे के, और उ साला हमर बेटा के हाथ गोड़ तुर के अब ये शादी करता। ए लगन भी आओ जाई, हम ये गांव समाज के बानी, चल हम लोग बतियाई तनी चल। चलो ई त गांव समाज ले एकदम गलत बात बा। चल हम गावत तनी। ए मोतीलाल के माई कमीज निकाल।